खूब मजा लेत। हाँ, दे। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमन हवन अभी नर्मदा मेला में। आज हवे तीसरा दिन नर्मदा के। आज हवे 4 फरवरी 2023, माघ पूर्णिमा में विशाल मेला महोत्सव और मेला भी होवत हे। और सांस्कृतिक कार्यक्रम भी हे आज। और आज सांस्कृतिक कार्यक्रम का चीज के हे? का चीज के हे? अनुज शर्मा के। अनुज शर्मा। तो आज रात्रिकालीन सांस्कृतिक कार्यक्रम भी हे संगवारी हो नर्मदा में। तो आप मन ला हमन आज के नजारा ल दिखलाथन, आज के मार्केट, मार्केट बोलथे, मेला ल दिखलाथन आप मन ला, कैसे टाइप से आज मेला में भरा हे और का का चीज बिकत हे और कैसे टाइप से माहौल हे। तो हमारे साथ में दशरथ भाई हे और हमारे साथ हे लाकेश्वर वर्मा जी। आज नाचा देखना जरूर आना। हाँ, रात को रात्रिकालीन नाचा, सांस्कृतिक कार्यक्रम प्रोग्राम हे, तो संगवारी बिल्कुल और टाइम रात्रि के 11 बजे। 11 बजे। ओके। तो संगवारी हमारे ब्लॉग में बने रहो सब लोग, और नया हो हमारे चैनल में तो नीचे लाल बटन हे, ओला सब्सक्राइब कर दो, घंटी ला, और बेल आइकन घंटी भी दबा दो, और लाइक और शेयर करे बर झन भूलो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अरे, तो संगवारी हो देख सकते हो, अभी गन्ना रस सामने में, ये तरफ अंडा उंडा रोल लगे हे। हाँ। और उधर सामने में ई रिक्शा वाला भी लगे हे, चावल और ट्रैक्टर भी हे। जिसको लेना है वो आज आ सकते हैं। हाँ, ये गन्ना रस पीना हे तो गन्ना रस भी हे संगवारी हो। हाथ दे, हाँ, बस भी चलत संगवारी हो, एकदम हाथ बीचों बीच। और हाथ दे पुतरी। अबे नागेश, नागेश, अरे। नागेश, नागेश, मिलबो का? पुतरी। नागेश भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारे बीच, हमारे बीच, आदिनाथ ट्रैक्टर के टॉपर, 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 टॉपर। क्लासमेट के टॉपर। और साथ में अंडा रोल के साइड में एक ट्रैक्टर दुकान खुले संगवारी। हमारे बीच में, हमारे ब्लॉग में दो शब्द बोल सकते हो नागेश भैया, हमारे बीच आ। हाँ, ये बात है सर। टेडी बियर भी हे, बड़े बड़े टेडी बियर, छोटे छोटे टेडी बियर। का रेट हे भैया टेडी बियर के जी? इससे पूछ लो भाई। अच्छा, ये भाई शर्मा गे। टेडी बियर के का रेट हे जी? जो भी हे, का का रेट के टेडी बियर, छोटे से लेकर बड़े से लेकर, कैसे भाई? का रेट हे? हाँ। ये 250 रुपया क्या? ये भाई 250 रुपया बतात हे, मस्त हे। अब ये सिराना मन हे, सब 250 रुपया जोड़ी, 250 रुपया जोड़ी संगवारी हो सिराना हे। अब ये दिल भी 250 रुपया कहात हे, मतलब बहुत लाजवाब। जैसे कि कोई भी लेना होही तो ये जस्ट RNT school के सामने भाई टेडी बियर के दुकान खोले हे। जी हाँ संगवारी हो, और चलथन सिलसिला हमार आगे। चलो, एक हे बाद ये चश्मा दुकान संगवारी हो, दुकान हे दे, नाना प्रकार के चश्मा दुकान भी हे और वहाँ तो एक से घड़ी हे। हाँ, उपस्थित शिवेंद्र भैया और हमारे जीजा शिवेंद्र भैया घूम चुके हे यहाँ मेला ला संगवारी हो। त भैया दो शब्द, कैसे टाइप से माहौल हे? कैसा लगा आपको मेला? गला खराब से बहुत नहीं बोल सकता। हाँ, तो ये हमर ना आकाश ट्रैक्टर में, पका ट्रैक्टर बोलथे ला भाई? Farm track, farm track. Power track, power track tractor में आहन और जबरदस्त गाड़ी लगत हे, एकदम बड़े बड़े चक्का, फोर फोर कहिथे तइसने के गाड़ी हरे। और हमारे बीच एकर डीलरशिप ले तइसे लगथे हमर नागेश्वर भैया। सर, अपन अपन परिचय देते हो और बताते हो गाड़ी के बारे में, का रेट हे, उधारी उधारी मिल जाही एक आध दिन चलाए उलाए बर तइसने वाला, किराए उराए में? एकर रेट उट बताओ, कैसे टाइप से फंक्शन हे मेरा, थोड़ा थोड़ा डिटेल बताइए सर, थोड़ा मोर ब्लॉग में। और बीच में लाके सर बता सकते, काबर एक्सपीरियंस हे, किसान से संबंधित, किसान आदमी हरे और ये एकर पास कई ठन ट्रैक्टर हे, दो तीन ठन ट्रैक्टर, तो एक पावर ट्रैक भी हे। एकर अनुभव बताइए, का का एकर फंक्शन के बारे में। पानी की तरह सॉफ्ट है ये। हाँ, पानी की तरह। हार्ड नहीं है। हाँ, हाँ। बहुत ही बढ़िया ट्रैक्टर है ये। हाँ, नहीं। किसानों के लिए तो बहुत ही अच्छा है। ठीक है, तो सर्विसिंग के लिए बंदा भी जा नहीं पाता। हाँ, ठीक। तो आप इसमें एक बार ये बटन जो दिया हुआ है, हाँ, बटन। ये केयर बटन है। हाँ। ये बटन को आप दबाओगे डायरेक्ट, आपका कॉल कहाँ से बात होगा, फरीदाबाद कंपनी में होगा। हाँ, हाँ, ठीक। कंपनी आपको क्या है, सर्विसिंग के लिए बंदा आपको तो इसमें सिस्टम हे रे? सेंसर। सेंसर, हाँ। सेंसर। सेंसर से कैसे हरे सेंसर लगे अपन उठ जाते। ये जो हाइड्रोलिक कैसे? हाइड्रोलिक। सेंसर लगे हैं। इसमें क्या जैसी हार्ड हुई हाँ, हाँ। जमीन, हाँ। वो अपने अपन नांगर उठ या जाए। पत्थर आ रहा है, हाँ, उठ जाए। जड़ वगैरह आ रहा है ना, तो वो इसमें सेंसर की वजह से उठ जाएगा। ऐसे उठ जाएगा। त कपड़ा दुकान भी लगे, काफी भीड़ हे, दीदी बहिनी मन सब आए हे खरीदे बर, हाथ स्वेटर वेटर बेचात हे। और ये पीछू डाले बस आवत बिकट कंझट करत संगवारी हो। और ए मेर भेल उल के दुकान भी लगे, भेल पापड़ी वाला भैया। का रेट हे गा तो पापड़ी का? 20 रुपये स्टार्ट हे कहात संगवारी हो। एकदम वहाँ ते दीदी ले तइसे लगथे, वहाँ पोटैया बांध के रखे हे। बाकी अच्छा अच्छा कपड़ा के दुकान भी लगे हे। और ये जय माँ बमलेश्वरी चाट दुकान भी लगे संगवारी हो। ये दादा आइसक्रीम गुल्फी वाला बेचत हे। हमर बीच हमर संगवारी मन मिल गए, राहुल भैया और ये देख, अबे दवाई वही लगी तेकर से। हाँ, हरेक चंद भैया और हमर डीके भैया, फटे पुराना कपड़ा ला सिलाई काम करने वाले मिल गए दोस्त। तो काफी मजा, कैसे है आज ही माहौल कैसे लगा? माहौल अच्छा है। कैसे रे? उपेंद्र भैया की दुकान भी आगे, मोबाइल दुकान सेंटर अंदर है। तो जय श्री राम। और हमारे बीच मोनेश्वर के दुकान में भी आगे ने बैठे हैं और मोर मोबाइल खोजतेच हे, अभी तक मिलतेच हे मोर मोबाइल हा, गंवाए वाला मोबाइल लगा। हाँ, मिल गए वो, मिल गए। मोबाइल स्विच ऑफ है और नॉर्ड 2 के कवर आ गए हैं। हाँ, नॉर्ड 2 के कवर आ गए हैं, तो बिल्कुल हमारे सफर ब्लॉग में बने रहो संगवारी। काबर एकर दुकान देखे हो, कौन से दुकान? माहिरा दुकान। जेला सस्ता से सस्ता कवर और सस्ता से सस्ता मोबाइल चाहिए होही ना, तो मोर ब्लॉग में एकर डिस्क्रिप्शन नंबर उम्बर दे रहूँ। नर्मदा में एकर लोधेश्वर महादेव के सामने में एकर दुकान है, माहिरा शॉप दुकान। तो बिल्कुल हमर देखत रहो। बेल्ट फेल्ट दुकान भी है मेरा, वो नाश्ता तो दुकान सगा देख संगवारी खावत हे बेचारा मन सब झन। और काफी मिठाई उठाई दुकान है, जलेबी बने हैं और का का है, मिक्सचर फिक्सचर। दीदी मन खिलौना लेत अपन लइका मन बर। और अंडा रोल ए साइड, ए सामने दिखत भगवान के मंदिर लोधेश्वर महादेव। और जस्ट अभी नया मंदिर बने हैं शनिदेव के संगवारी हो। और काफी राइट साइड में गुपचुप दुकान है, काफी भीड़ है आज। ये ठेला वाला मन ह टन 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 बजात हे। और ये साइड सब वही, ये दे वो जलेबी दुकान, मिठाई दुकान लगे हे, वो बाद लेकिन फैंसी दुकान लगे संगवारी हो। ये राम जानकी मंदिर है संगवारी, और शनि मनि जस्ट लोधेश्वर महादेव मंदिर है, गेट सामने देख सकते हो। लइका मन बर, महिला मन बर चप्पल के दुकान है संगवारी हो, देख सकते हो। लोधेश्वर महादेव से जस्ट सामने में, लेना होही त आ जाहू। भैया का चीज बर उतर गए हे, का चीज हो गए हे, देखथन। गैस भर गया, अरे, हाँ? स्कूटी में गैस वाला हो गया। वही बाजार ठंडा, जेला कांदा खाए शौक होही त कांदा ले सकते हो। का है कांदा के रेट गा? 20 रुपए किलो। ए भैया, कांदा हा 20 रुपए किलो है भैया। हो, ये मेरा वो चप्पल उप्पल दुकान है, गल्ला है, गल्ला सस्ता। का है गल्ला मन के रेट गा? 10 और 5। 10 5 है, चलो ठीक है। क्या संगवारी हो, पॉपकॉर्न का रेट है भैया? 10 रुपया पैकेट। अरे गजब भैया, पॉपकॉर्न बेचा संगवारी हो। यहू रहन कांदा, कांदा है लाइन से, पूरा कांदा वाला है। ये लाल कांदा का आएगा? 10 रुपये पाव भाग, 10 रुपये भाग ए संगवारी हो, लाल कांदा एखर। और तोर सफेद कांदा हगा? 30 रुपये किलो, 20 रुपये किलो। हाँ, तो संगवारी हो, कांदा लेना होही 1 किलो के कांदा लेना होही भाई, पुलिया के पास बैठे हैं, देख सकते हो, पुलिया में बैठे हैं, एक जगह ले सकते हो संगवारी हो, 20 रुपये किलो, 10 रुपये भाग। 10 रुपये कुड़ी और माई पिलर कुड़ी। अरे, एक बार वो बोल तो। 10 रुपये कुड़ी और माई पिलर कुड़ी। अरे गजब, माई पिलर पूरी कहाथे, 10 रुपये पूरी कहाथे, गजब। तो संगवारी हो लेना होही बिल्कुल आ जाओ, एक से एक बैग। हाँ संगवारी हो, एक से एक बैग, सस्ता सस्ता बैग, बैग लेना होही तो जस्ट मंदिर के फ्रंट में ये बैग की दुकान है संगवारी हो। अब ये दे ढाबा उबा भी है और ये जस्ट मंदिर भी संगवारी हो। उपेंद्र भाई भी है वहाँ, घूमत हन हमन दोनों झन और ब्लॉग बनात हन। ये तरफ जाबो के तरफ से, चल सामने जात हन और काफ़ी मज़ा आत है, अच्छा माहौल है नर्मदा मेला महोत्सव में। और आपो मन भी आ संगवारी हो, ताकि हम मेला ला घूमे के अवसर, और जे नहीं आ पाते तो हमारे वीडियो के माध्यम से बने रहो, ओला देखे मिली। मजा लेव हमारे वीडियो में, शुरू से लेकर अंत तक बने रहो। और हमारे वीडियो में नया हो संगवारी हो तो बिल्कुल घंटी दबा दू, सब्सक्राइब करके कर दू और सब लाइक और शेयर जरूर करे बर झन भूलू संगवारी हो। कवर ले बर आहन और ये भैया जगह कवर लेवत हन। का रेट है का तोर कवर के का? कवर भाई, हाँ। 50 रुपये है, 80 रुपये, 100 रुपये। तो एकदम सस्ता है संगवारी हो, जस्ट यहाँ सुरुज में लगे है मंदिर के जस्ट सामने में, और ये सस्ता है। लेंथ वाला कवर 150 है। ये तो 40 रुपये कहात रहे भाई, तो 40 रुपये कहात रहे। प्रिंटेड आएगा भैया। ऐसे का भैया, देख देख के, मॉडल देख देख के 40-50 में तो कवर बेचत भैया हा, काफ़ी भीड़ है। कवर ले लें भैया के पास। और भाई, कहाँ के हरो तुमन यार? हाँ, सुकरी के। के साल हो गए लगात यहाँ दुकान में आप मन ला? ऐसे फर्स्ट साल है। तो बिल्कुल ये मेरे कवर ग्लास बेचात संगवारी हो, देख सकते हो। और ये अपन दुकान के लुक, 40 रुपये, ईयरफोन भी 50 रुपये। और ये कपड़ा दुकान जस्ट नीचे में एकर दुकान है और काफ़ी भीड़ है। और ये साइड में बैग भी दुकान है संगवारी, काफ़ी ज़बरदस्त माहौल है। गन्ना रस है, तुतरू वाले एकदम। आसाराम मातृ पितृ दिवस मनाना है संगवारी, 14 फरवरी को वैलेंटाइन डे नहीं मनाने का प्रचार करत हमर आसाराम बापू जी है। रखिया पाग लेवत हे। का रेट कहात गा रखिया पाग के गा? हाँ भैया, 40 रुपये पाव, 70 रुपये किलो कहात संगवारी हो। आधा किलो के तो बिल्कुल अच्छा है। जस्ट दाई, ते लेवत हस का वो? नहीं लेवत हस, देखत हस का? देखत हस, दाई हे देखत हे, लेवत नहीं हो। तो ठीक है संगवारी हो, बिल्कुल लेना होही ते जस्ट गेट में हबे हा मंदिर के। भीड़ है, मेन दरवाजा है मंदिर के ना, मतलब मंदिर जाके रास्ता है, मतलब साइड ये है रास्ता, और काफी भीड़ है और तैनात है हमारे पुलिस विभाग के अधिकारी सर, तो काफी मस्त माहौल है। और हमारे बीच राहुल भाई भी है, जो काफी, कहाँ से आत भाई? झमाझम सांस्कृतिक कार्यक्रम होत, आप मन देख लाबो। और काफी ये मंदिर जस्ट ये मंदिर है, काफी भीड़ है, माहौल है। और आप भी आप मन सांस्कृतिक कार्यक्रम देख लाबो। और दोस्तों, ये मंदिर प्रांगण हरे, जस्ट आते गोदना, हाँ। गोदना, गोदैया चलत हे। ये दे संगवारी गोदना। ये मन बर ऑफर हे, जस्ट मंदिर के सामने गोदना, गोदैया चलत हे। ये देखो, का रेट हे भैया तोर गोदना जी? हाँ? का रेट हे गोदना के? 150 रुपया के। हैं? 150, 150। 150। कतना हे? कैसे टाइप से एकर? ये दे, भैया हा गोदना गोदा हे, 150 रुपये ली संगवारी हो। का नाम हे भैया? का गोदवा? जेकर बाइक नाम गोदवा हे, 150 रुपये में भैया, जस्ट मंदिर के सामने एकर दुकान लगे हे, किसे भाई? तो जो भी गोदवाना होही, तेकर दुकान के सामने में आजू भाई। सांस्कृतिक कार्यक्रम चलत हे, आप मन ला वीडियो के माध्यम से देख ला, आपको काफी जबरदस्त माहौल हे और काफी एकदम दर्शक लगे हे। तो काफी भीड़ हे और काफी पब्लिक के साथ सांस्कृतिक कार्यक्रम के लुत्फ उठावत हे। देख सकते हो खचाखच भरे अभी भी। अभी नाइट में अनुज शर्मा के कार्यक्रम हवे, जस्ट मंदिर के सामने में होवत हे कार्यक्रम हा, राग अनुराग के। हमन मंदिर अंदर घुसर गए हन, काफी भीड़ हे त जाम हो गए हे। और मोर साथ में चंद्र कुमार साहू जी हवे। अब ये कुंड हवे, कुंड हरे हा, जहाँ अपन स्नान उस्नान तो भी नहीं कर सकन, बस हाथ गोड़ धो सकते हैं, पैर हाथ मन ला। शाकंभरी माता मंदिर हरे, देख सकते हो संगवारी हो, देख सकते हो ए मेर लगे हे अंगूठी उंगूठी, चूड़ा उड़ा खरीदना होही तो काफी मंदिर के जस्ट पीछे में बैक साइड में लगे हे। और एक से एक माला मुंदरी हे, तो आप मन ला दिखात हूँ अच्छा से। संगवारी हो, एक से एक अंगूठी हे, सनी वाला अंगूठी, हर चीज, माला उले। का का रेट के भैया ये मन हा? सब ये अंगूठी उंगूठी मन हा 20 रुपये सब। तो संगवारी बतात हे भैया कि हर अंगूठी 20 रुपये हे, काफी जबरदस्त हे। आहा दे कंठी माला भी हे, रुद्राक्ष बोलथे ला, और ये देख दुर्गा माता की फोटो वगैरह हवे, और ये चंदन उंदन और का सिंदूर उंदूर बोलथे, वैसे सब हवे। और जो भी खरीदना होही तो जस्ट मंदिर के बैक साइड में हवे संगवारी हो। आप मन दिखलाए रहो ना पहली वाला वीडियो में गुपचुप दुकान के यह एरिया, ते दे सब गुपचुप दुकान में ठेला लगे संगवारी हो आजू बाजू में। ये दे बीच में आ रहे हैं सवरिया वाला आइसक्रीम दुकान, पूरा ठेला लगे गुपचुप चाट आइसक्रीम के दुकान। हाँ, ये दे। और ये डहान तो आप मन दिखला था झूलना, चलो लइका मन के झूले के हाथ कहाँ लगे, चावल के दाने पे नाम लिखा सकते संगवारी हो ए मेर। का रेट हे भैया आप मन के गा? चावल में नाम लिखवाना तेखर? हाँ, 50 रुपया बोलत भैया। ठीक हे, लइका मन झूलत हे। तोरे हरे का भैया? तोरे हरे काका? ये यही है, झुला के नो हे का? अरे, देख सकते हो, 20 रुपया के एक का, एक के राउंड करवाथे, पता नहीं हे, पूछबो बोला तो पता चले। अपने लइका ले केल्ला घुमाथे। बाबू, मजा आथे जी, मजा आत गा, आय, मजा आवत हे। त संगवारी हो, देख सकते हो, बेचारा केल्ला घुमात हे, काफी मजा लेवत हे कार के। ये बाबू, मजा आत हे। तो बने रहो हमर ब्लॉग में संगवारी। भैया, भैया, का हे रेट एकर? 10 रुपये। के घाव कूद सकते हैं? अच्छा, कतनो मिनट? 10-15 मिनट? 5 मिनट। तो 5 मिनट कूद सकते हैं, देख सकते हो, लइका कैसे पकापक, पकापक कूदत हे, यहाँ दे, यहाँ दे। जबरदस्त माहौल हे नर्मदा महोत्सव में, एक से एक झूलना हे यहाँ कूदे कादे के, काफी माहौल हे। आपो मन नहीं आ पाहू तो हमर वीडियो के माध्यम से देख सकते हो संगवारी हो, हमर वीडियो में शुरू से लेकर अंत तक बने रहो तो देखने मिली। और अभी तो वहाँ दे खचाखच, खचाखच वहाँ दे झूला चलत हे, यहाँ दे एला की कोई ब्रेक डांस, ये छोटे वाला ब्रेक डांस हरे। हाँ दे सब झन वहाँ चितराए पड़े हे दादा। हाँ रे तूफान का चलत हे। बीच में छत्ता बरोबर हवे संगवारी, पानी नहीं गिरही तेकर बर। हाँ दे, एला काय झूला कहिथे भाई? एला ढेलवा। ये हाँ, छोटे ढेलवा हे, मतलब ढेलवा मतलब का झूला संगवारी हो, देख सकते हो काफी वहाँ फोटो शूट होत हे। हो गए, कितने में चलाई पता नहीं, ये चालू हो गए हे ढेलवा हा। ये करकी करकी बाजत हे, ये ही दे स्टार्ट हो गए। हाँ, यही दे खूब मजा आवत हे। अब ये देख सकते हो लइका, ये का वाला हे भाई? मिकी माउस, मिकी माउस संगवारी, के रुपये हे भाई मिकी माउस के? 10 रुपया। ए लइका मन, के साल के लइका जा सकते हैं एमे? 10 रुपया कहात भाई हा, 10 रुपया। और 10-15 साल के लइका मन जा सकथे। काफी जबरदस्त बनाए हे, ये देख सकथो। यहाँ चढ़ना है और वहाँ दे ढेलवा चलत बाबा। खूब मजा ले। हाँ दे, छोटे वाला ढेलवा, भयंकर आवाज है, बिना इलेक्ट्रॉनिक वाला दादो। का ढेलवा भी खेला? रिच रिच करा संगवारी हो, रिच रिच करा, त भारी हाउसफुल हे। हाँ दे, इति फोटो शूट होवत संगवारी हो, फोटो वोटो खिंचवाना हो, फोटो शूट भी होवत, हाँ भाई मन फोटो वोटो खिंचवात, और तुरंत तत्काल फोटो निकलथे ए मेर। ये देख सकथो, गिटार उटार सब चीज हेबे। जैसे के हबे गेम उम के बारे में, कूदे उदे के, आज छतरी बरोबर हे, ढेलवा हे, और फोटो वगैरह है, मिकी माउस भी यहाँ दे, तो आप मन ला कुछ भी गेम करना होही, गेम खेलना होही, तो यहाँ पास आ सकथो, जैसे कि मंदिर के जस्ट पीछू में हवे संगवारी हो। संगवारी हो, मोर बीच हो एक झन अउ मोर मित्र मिल गे मेला में घुमत घुमत, रमेश वर्मा जी। भाई। अब भाई के साथ कौन, का नाम है का? दिलेश्वर। दिलेश्वर। तो आप मन ला मेला में घूम के कैसे लगिस हे? अरे भाई, बहुत मजा आइस हे। मिल गे मोर भाई रमेश ह घूमत घूमत मेला में, और ओकर साथ में और इसे त भाई मन पूछत हूँ कि कैसे लगिस मेला में? अरे, मेला में तो बहुत अच्छा लगा। हाँ। ऐसा लग रहा है कि हमको नर्मदा मेला में मैया के और सवाल पूछता हूँ, पहली मतलब पुराना, मतलब पिछले साल से ये साल कैसे लगत हे मेला में घूमे में? ये साल तो बहुत अच्छा लगा थे। प्रोग्राम भी मस्त मस्त लगा है भैया, बहुत मजा आ रहा है। आज मस्ती किए, बहुत मस्ती किए। मेरे दोस्त लोग भी आ रहे थे, वो भी लोग बता रहे थे कि बहुत एंजॉय किए। पहले ज्यादा भीड़ लगत कि नहीं लगत? हाँ, बहुत ज्यादा भीड़ है इस साल। वो पिछले साल तो पानी वानी की वजह से मजा नहीं आया। बीच में स्टेज बनाया तो और बहुत मजा आ रहा है इस बार। तो हमारी ये साल के जो डेकोरेट है, इस साल के सिस्टम है, तो कुछ अलग है और जबरदस्त पसंद आत लोगन मन ला, और काफी भीड़ चलत हे। तो संगवारी हो, आप मन यदि छूट गए तो हमारे ब्लॉग, सफर ब्लॉग में आप ला देखे मिली, तो हमारा सब्सक्राइब कर दो बेल आइकन घंटी ला, और बिल्कुल और शेयर और सब्सक्राइब करे पर झन भूलू, और लाइक बिल्कुल कर दो, और कमेंट करके बताओ हमारी वीडियो कैसी लगी संगवारी हो, हमारे दोस्त मन नहीं बता दे। तो जय जवान, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, जय जय श्री राम।